ए बबुआ तनी एगो बजावत अभी जौन है चलत बलमा बिहार वाला तनी बजावत ए जी का कहतारू हो क दिन के छुट्टी पाइल बानी छुट्टी तो 8 दिन के मिलल बा। अच्छा लगौले बड़ा पासपोर्ट जाता व्यवस्था होला छुट्टी लेके आइल बड़ा 8 दिन के छुट्टी में का करे रहुआ सब कुछ कर लेबे एक हफ्ता में 8 दिन में कोठ बैठ जाई इनकर। हम मड़ुआ ढेला गइल बा मकई के बाल क दी से दांत बौले बा तनी 4 गो ढोरहा खा के जैती त कितना अच्छा होई। हाँ हमरा के हो रहा मत खियाओ ए शंभू बाबा हमार दांत कमजोर हो गई बा। अतना दिन रहरी घूमनी जे तनी फुला जाई तो ओकरो बाल मिल जाई। ए अभी दूधा बाबे हो रहा बा और हवा दूधा बा त लकड़ी में खोस के 4 गो ध देले बानी। हाँ ओकरा के ले जाके कहीं पका ले नून तेल कागज में बा हई मरीचे ले काट खइयो ओइ पर। हाँ ये छोट भाई हम लोग अचार ना देबो ना दे दी है आ सुनी ना 2 गो मड़ुआ के रोटी 2 गो मकई के ध देले बानी। अब हड़ुआ मरीचा अपन स्टेशन पर नाश्ता पानी कर ले घबराए मत। लेकिन हम कहतनी कि फोन करके कम से कम कारखाना में कह देते कि 5 दिन हम और ही रह जाए। एको दिन ना रह हमरा के जाए ना रहब मारे दांत बाहर हो जाई। अई मेहरारू के खिस बुझत नहीं खा औरतिया कहतिया ए बबुआ कि छोड़ के ना जा हमरो राजा कि अग लग जाई खजाना में। बर्दाश्त करो हम नहीं जाता नहीं छोट भाई हमार पंकज बारा। अच्छा मोटई तरह ऐसा ले बनी बुझाता कि कहीं खिचड़ी के तिलवा लेके जाता नहीं लेके जाई एगो लेके बात मान जाई। औरतिया कहती आभे बाबा कि छोड़ के ना जा हमरो राजा छोड़ के ना जा हमरो राजा आग लग जाई खजाना में। लुधियाना लुधियाना जन जाई फोन कदी कारखाना में। लुधियाना जन जाई फोन कदी कारखाना में। छोड़ के नहीं जाई आग लग जाई खजाना में। छोड़ के नहीं जाई आग लग जाई खजाना में। लुधियाना जाए ट्रेन के टाइम हो गई बा। लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना में। लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना में। तनी रउआ लोग समझाई ना तो मुरली भाई के कहीं जाऊ समझाओ बात मान जाई। एक हाथों मालू हो तू लोग समझा दे दादा। औरत कहती है ये गजेंद्र राकेश हो रूपेश हो
ए अर्जुन औरत बड़ा वियोग में भी आभे बाबा बबलू बाबा बड़ा वियोग में भी आ टेंगारी भाई कहतिया अभिले तक और बना के अब ही तक ताजा ताजा और बना के भइल बटे गवाना नाही नसाइल हमर ओढ़ाना बिछावाना अब ही ताजा ताजा भइल बटे गवाना ठीक से धुनाइल नइखे ओढ़ाना बिछावाना ए राजा जी दादी नहीं है बा एगो बात मान ली एको गो बात अब तार ना माने ना माने तो मौसा के बोला कर व्यवस्था करा दे जो करवाओ हम जाए तो जाए ना मनबा ना मनबा ए भाई हाँ वो अगर कमाए ना तो का खाइबू ना तो हम जानते बानी कि तोहरे कमाई पर हम घर जानी काटत तानी लेकिन मान जा हमार बोला मुआ बाबू रे ए बाबू औरतिया कहतिया उमा जाना मिलिए राजा उमा जाना मिली जवन घरवा के खाना में लुधियाना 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 जनी जाई फोन करी कारखाना में लुधियाना जनी जाई फोन करी कारखाना में कतना छरिया तरह हाँ मच्छर जाए तो फिर हम आए कतना छरिया तरह ए भाई हाँ भाई देख ली रउत भाई भाई नंबर तो कंपनी के नहीं तारा लगे कंपनी के नंबर लगे हमारा से नंबर देला फोन कर मेहरारू के बात मानल जाला बता दा नंबर बता दा लिखो बोला 97 ससुरा 98 809 97 ससुरा 98 809 और दोनों देख लो कहाँ तरह जाए के बा और अथिया कहतिया राजा जी बड़ा टेंशन में बा ई दिमाग हमार लुगा पबिता दे रही बाकी पजरा लाली कन वाली खोजे तहरा के कजरा ए कौन बाबा मुरली भैया के समझा दे तनी समझाओ समझाओ महेश भैया आई भातार ह कि पतार हरे मारे में चिरिक देवा भी है नारा बाज थी हमार तरह दुख बुझात नहीं खे बड़ा गजन करत आई भातार रे लुका पविता दे हम रही बाकी पजरा लाली पन बाली खोजे तोहरा के कजरा ए राजा बबलू बाबा और अतिया बड़ा मानत का नहीं खा सुना सीरियस बा में टरी राजा हो सीरियस बा में टर राजा कोदी ही बहाना में लुधियाना लुधियाना न जाए राजा न जाए छोड़ दो एक बार मत लुधियाना
में टर राजा को दी बहाना में लुधियाना लुधियाना जनी जाई फोन को दी कारखाना लुधियाना जनी जाई फोन को दी कारखाना में क्या बात है टेंगारी भैया, क्या बात है? लूटला टेंगारी बात मान जा मान जा जियो रे से मान जियो। जा ए हो टेंगारी भाई क्या बात है और तेरी हो तो क्या बात है औरत कहतिया एक गजेंद्र राकेश हो हाँ बोली। देवराया जादिया मनोज तक के घूर के लागता कि घुस जाई घर में जंगला तूर के ए पप्पू भैया रउआ खाली सरस्वती स्टूडियो चला रहे मरद के फेरा में नहीं खी बड़ा गजन करता आतीश जी रउआ खाली घींचता नहीं ही करे के कहो घींची ना एक दिन औरत कहतिया देवराया जादिया मनोज तक के घूर के लागता कि घुस जाई घर में जंगला तूर के ए राजा जी का कहतारू बात जमानी हमार बबुरबन से अपना बबलू भैया के बोला लो। अच्छा अब पहले उनकर से अपन दुख सुख सुनाओ। अच्छा तहरा जवानी में एक उड़ीस पड़ल बड़ा सब मारे में चिरिकिए देव औरत कहतिया ठीक से नहीं खेनियत खेसारी ठीक तो नहीं खेनियत खेसारी देव